आज साला केकर मुँह देख के गेलिए हे, एको बोहनी बात नहीं होले। आई इतना धूप में पसीने पसीने हो लिए, कहूँ पर ही बाप रे बाप। मैं जो 60 किलोमीटर तो साला देहाते देहात देहाते देहात चलते चलते गोड़ में छाला पड़ गए। कहते कि कभी जरा तेल लगाओ तो लगाई, कहते बड़ी कमा के आई सब बैठ ले। एगो तो अभी पुल पार करे पड़तो, एगो लफड़ा पुलवा पर साला ढेर मनी आदमी लंगा लुफेरा रहा थी, पार हो जबे कैसो भैया दादा करके चला अब आराम कर ले, ये झोला रखा। पानियों कहा लेल पानिया दे दी है, एक आध गिलास पानियों नहीं दिल के, साला प्यास भी लगल है। आगे लिए छिनारी पुलवा पार करवाए, बाप रे बाप। आज केकर मुँह देखलिए एगो रुपया के दर्शन नहीं होले। एगो तो सरकार ये करे लेकिन ठीक काम कैल के है, पुल बना दिलकै कम से कम गरीब जनता ला। नहीं तो एक समय होले बाबू की डड़वा भर पानिया में बहन पार करा लिए। नाम है पुल के बाबू छिनारी पुल। ये सब ढेर मनी साला लुमेरन भी मिल जा थी, कहते कौती हो लो झोलवा भाई निकल जाई लपक के। इतना देर रुके के बात ना है भाई, जगह आराम कर ले और मैं पार लगते। घर बहुत दूर है, ये रौदा है कुछ लगा है ऊपर से। अब थोड़ा आराम कर ले। अब जरा खैनी उनी खा लेबै, एक पहर यहाँ आराम करबै, ओकर बाद निकलबै। ये सुतबै एक आध घंटा। ये चमन जगह है रे भाई। तो ये जरा आराम कर लिए, थोड़ा ना कर पा रहा था। अरे फूट निकली थोड़ा के फार्म फोर पट्टी लाइन दे था बप्पा, जाके जरा पूछ ले एक कट्टी। ए बुआ का हो ट्रांसफार्मर लाइन दे था कने और ट्रांसफार्मर हमारा भी जो ट्रांसफार्मर कहां है रे? हम 440 दे था। मैंने जोड़ दिया हमरा जगह ट्रांसफार्मर है। हां ई वाला तनी सुन नीचे कर ले। अरे तैसे बोल ही ना रे बुड़बक तने त ट्रांसफार्मर का बैठी तनी सुन एक कटी, हम भी बैठ ले। है नीचे बैठ बैठ दे ना हो का तू फिर ऐसे कर रही। इन्ने कुछ देखल बुआ? देखे कौची हाव इतना बड़का गो। बड़का गो है मोबाइल है, मोबाइल मोबाइल तो इतनी गो होवा है रे जेकरा कानवा में लगा के बतियाल करती मोबाइल है। मोबाइल ला तो कुछ देखी तो लॉक तो देखी कैसे कम कर तो ध्यान दा। हमरा जरा देखे तू देख के कुछ करी, हम आदमी नहीं है हो बुढ़ार के मोबाइल देखवही। नहीं जरा सा मोबाइल हमू देखबे बाबू। दबे के चाही वन त दब देबी हाथ त लग जत फोनवा घाच देबा। लग जत घाच देबा कहां तोर मैं। हां बुआ तोर बाटी हो तो खराब हो। अरे हम शुरुए से ऐसने ही बाबू। चल ले कुछ देख में लगाओ के अपन देख ले जरा मेरा सीखो को आओ कुछ कायो चलावे तो आवा है ये ना। अरे धीरे धीरे सीख नहीं जेबे रे। तू ने बुढ़वा सीख जीविन देखत ना you तोरा ना तोरा बजिया बियाह करल को हल त तोरा बच्चा जन्मावल सिखा दल को हल कैसे चला बच्चा जन्मावे नहीं रे। हट बुआ तोर ई सब आदत खराब है, तू लाइक कुंजर बड्डी मुदा कराई ले अपन मोबाइल तो चल आराम करे दे, आराम करे दे। एक लिखा निकलो तू जरा। ले बैठ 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 ले बैठ बैठ, हमरा आराम करे दे। ए खालियां सुतती तो ट्रांसफार्मर झांक ले रे। हर मैया वाला बाही चल दे हमरा आराम से। ठीक है ठीक है। देखा ये लगा बुढ़वा सूत गले, अब समय ना पार करे पड़ता। निकले पर तब हमरा सब कपड़वा का हो गले रे बप्पा, कहूँ ले ले गले साला उछावले हले जखनी कौची खिलेलकै साला हमरा बहन चो पूरा हमरा निशा में लगे थे और सब देखे ने गंजिया लुंगिया गमछिया सभे लेके भाग गए। आय हो दादा तेरा बहन के झोल वो लेके भाग गए बप्पा। छौड़ा लगा साला छोड़ दिल के कहे थे कोची में चला है दाल बहन तो तिल तिल लेके चीजवा जा रे बप्पा। ए बुढ़ी कौची कहाँ गेल तुम दोनों छौड़ा न लौकत हथुन हमरा? कहाँ जी दोनों कने कने गेल थुन, दोनों कने कने दोनों कने गेल थुन, अभी तक पता ना कहाँ गेल थुन। अरे जाई तू घरवा पर देख का तो हुमा का सुतल बैठल हथुन, कुछ समझ में ना आवा तो दोनों बेटा थुन। हम जीवो तो खाना कौन बनाई तो दू थरिया खाइला नहीं खोजा है। कहाँ गेले बुढ़ी? नहीं जी कहाँ गेलो बीएड वाला पुथो लैला है लैलिया। हम काहे निकले के भाई खाना उना ना बनाई तो लैला तो तू ही अब जाके देखा कने गेलो। जा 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 न बुढ़ी तने से देख काहे न बुढ़ी हमरा कुछ समझ में ना लगा। ना जी हम नहीं जुआ अब देखे तो मसाला पीसेला है। लचन गरी पुथो लैलके खाली ले दे हमरे दिन भर खाना बनावेला का पता ना कने बिहने से कहाँ गेले कने कने गेले लचन गरी कनो सोच साथ के मोबाइल वाल देखे तो कथी करा जी आके गोड़वा दबा दन दे रसू। ठीक है भौजी घोड़ा ने करन है भैया तो कुछ का तो जी हैं भाभी हमारे से घोड़ा जब पावे था बतावा तू ही भाई के देखता तुम ताले कवा जी भैया सुन दी तो लीलवा लगा देता तुम भैया सोचला है ठीक हो जाता पर गेली अभी केरो ध्यान नहीं खाना पीना लेके जिए कि नहीं जिए, इतना टाइम हो गए है सब भूखल मार देता थी। एगो जे औरत के लिए सेहू ध्यान नहीं देते है का करता थी तो ये कोची करे था। तो हियाँ लीलवा लगैले है तो खानवा कोची लेके जीता है। आए भतर मारी हियाँ तू लीलवा लगैले हम भूखले रहिए भूखल मारल जाए तो जार को ध्यान ना हा काम धंधा नहीं कराओ दिन भर हियाँ घुसल रहा है दिमाग उमाग नहीं काम कराओ जो निकल जल्दी यहाँ से। अभी तक बूढ़ी तोरा से खाल ना बन रहा, अभी तक तोरा से बूढ़ी खाल ना बन रहा है, तू आदमी नहीं ना जाओ तो आनिए खोजो चल लियो हम उधर जाओ भाई तो आनिए खाई जा। ए मैवा खाना बन ना बाला बेटा तक हम भूखले रहा भूखले का उका जो तोर बापा लो से बुढ़ावा सब उलट पुलट के गेलो उधर ट्रांसफार्मर चार्ज करे। कहाँ गेलो है? ट्रांसफार्मर चार्ज करे ट्रांसफार्मर चार्ज करे ट्रांसफार्मर चार्ज करा दे ये चल काले गेलो है ट्रांसफार्मर चार्ज हां चला ना मारबो ना ओकर ट्रांसफार्मर चार्ज करा दो। आज देखा इधरे कन्हू होता है और कने जीते हूँ। अरे हिये हाँ यही ट्रांसफार्मर चार्ज करे थे तू ते कहानी ट्रांसफार्मर चार्ज करे थी यार। अरे हम ट्रांसफार्मर चार्ज करेली। अरे घीच तो रे करा रे। ई बार बार ट्रांसफार्मर जे चार्ज काहे करे जाय छिया? भाग भाग यहाँ से, निकल निकल निकल। अभी हम चार्ज कराइए देवा। प्रणाम, आज का मेरा वीडियो शूट हुआ। अपना कॉमेडी 12 चट्टी यूट्यूब पर जाएं, लाइक सब्सक्राइब करें, कमेंट करें। और मजनू चाचा का यही पुराना घर है, आप लोग अपना प्यार आशीर्वाद देते रहिए। धन्यवाद, कल के लिए बाय।